बजरंग बली की जय हो। अच्छा बताओ, तुंहर गांव में आज का होत हे? जोर से कहा ना, का होत हे? काय रामायण? रामायण का हे? रामायण होत हे नहीं? आई, कैसे चुप हो गई? रामायण होत हे ना? त रामायण का हे? त छत्तीसगढ़ी में झोर हे। छत्तीसगढ़ी में का हे? झोर। रसा, रसा ल छत्तीसगढ़ी में का कथे? झोर कथे नहीं? झोर नहीं कथे वो? ये झोर हे। काकर झोर हे? चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, ये सब ला निचोड़े गे हे। त का निकले हे? रामायण। राम गावत वेद पुराण अष्टादश, राम हो सिया राम। गावत वेद पुराण अष्टादश, राम हो सिया रामा। कहो शास्त्र सब ग्रंथन को रस, राम हो सिया राम। कहो शास्त्र सब ग्रंथन को रस, राम हो सिया रामा। कहो शास्त्र सब ग्रंथन को रस, राम हो सिया राम। कहो शास्त्र सब ग्रंथन को रस, राम हो सिया रामा। गावत वेद पुराण अष्टादश अउ छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। ये रस हे। अब एला निचोड़ने वाला कोन हे? रामायण ला बनाने वाला कोन हे? बोलो शंकर भगवान की जय हो। कोन हे? आई कोन हे? आई कोन हे? आई देवों के देव, देवों के देव। त काबर ऐसे चाहा देव के शंकर महादेव, हर हर शंकर जी के रचना हे रामायण। निर्माता, निर्देशक, रचनाकार भोले बाबा हरे रामायण। बोलो शंकर भगवान की जय हो। रचि महेश निज मानस राखा। शिव के रामायण हृदय से प्रकट होय भोले बाबा। त जिकर घर रामायण हे, तिकर घर सुख शांति, तोला बलाय के जरूरत नहीं हे, अपने अपन झपाही। तोर घर सुनता हे, जिकर घर रामायण हे, तिकर घर। त कतको झन सोचत होही, हमर घर पठेरा म रामायण हे, हमर घर पठेरा में रामायण हे। त तोर पठेरा से मतलब नहीं हे, तोर जीवन में रामायण के बात हे, तब तोर घर रामायण हे। अउ ये रामायण के बात तोर जीवन में लागू नहीं हे, त तोर पठेरा में छे ठन ला मढ़ाय रहा, तोर घर रामायण नहीं हे। शंकर भगवान घर सुनता काबर हे? शंकर जी के परिवार में सुनता काबर हे? भोले बाबा घर रामायण हे। अरे हमर तोर घर में एक्के परिवार में खटापटी, एक्के परिवार, एक्के ददा के लइका हे, फेर तेरा मेरा नहीं बनता हे का? एक्के दाई के पेट ले जनम लेते कर नहीं था। अउ शंकर भगवान घर अलग अलग कट्टर वाला मन एक्के संग रह। दाई कामे बइठे माता रानी हे। माता के सवारी का हे वो? बघवा। अउ भोला के सवारी बइला। तुंहर गांव डाहन एक्के संग चरत देखे हस? बघवा बइला ला। शंकर भगवान घर एक्के जगह रथे। काबर रथे? ओकर घर रामायण हे। बोलो शंकर भगवान की जय हो। एक्के जगह शेर और बैल एक साथ रहते हैं। तुंहर घर घर बनाय हस, त गाड़ी मोटर खड़े करे बर जगह बनाय होबे नहीं। एक ठन जगह नहीं राखथन जी, त सब झन के गाड़ी मोटर एके जगह रथे नहीं घर में। नोनी के स्कूटी उहिच कर, बाबा के साइकिल उहिच कर, पापा के होंडा। तइसने शंकर भगवान घर तक एके ठन पार्किंग रिहिस होही। बघवा वाली आय, बघवा ल खड़े करे भीतरी डहन जाय। बइला वाला बाद में आतिस, वो उहिच कर बइला ल खड़े करे, वो भीतरी। बघवा बइला एके जगह खड़े। बेरा परे म दुनों के दुनों गोठियाय। बघवा पूछे बइला ल, "गे रेहे तेती नाश्ता वास्ता मिलिस?" बइला साफ कहा, "जंगल में कहाँ मिक्सचर अउ पार्ले बिस्कुट भैया।" बइला अउ शेर एक साथ मित्रता के साथ एक जगह हे, शिव के दुआरी दे। गणेश के सवारी का हे? मुसवा। अउ शंकर के गला म का हे? सांप। एमन कट्टर हे, हक नइ सहे मुसवा ल सांप। गणेश दुलरवा हे, मुसवा म बइठे बइठे भीतरी म खुसर दे। प्रणाम पिताजी, प्रणाम माताजी। त वो देखे मुसवा ला, मुसवा देखे, कइसे करथे, कइसे करथे? त वो सांप हा सांप कहाय, देखत भर तो हँव भइया, कहीं थोड़ी न करत हँव का। ठोनके का डर नहीं। जहाँ रामायण हे, वहाँ सुनता तैं। काबर? रामायण ह जोड़थे, छरियाए। जोड़े काम करने वाला कोन हे? रामायण। गाँव गाँव रामायण काबर होथे? काबर करथे रामायण आयोजन? समिति वाला मन, बस्ती वाला मन, कि आने वाला हमर पीढ़ी एकर से कुछ सीखे, बड़े के आदर करे, माता पिता के सेवा करे, सम्मान करे, धर्म के काम में लगन लगाए, एकरे बर तो रामायण होथे। आने वाला पीढ़ी ल सुधारे बर, संवारे बर। हमन तो जी खा डारेन, कब मरबो तेकर, लेकिन आने वाला ला बनाना हे, ताकि गांव बने। अब यदि सचमुच में 3 दिन ले रामायण होथे अउ रामायण होथे तेला सुनत हस अउ तोर घर में कहूँ थोड़ा से भी उतारबे, आने वाला साल में तोर गांव में सुनता देखबे। बोलो दुर्गा मैया की जय हो। ओकरे बर रामायण होथे। हाँ, अइसे नहीं, रिन बिरिन के मंडली वाला ही ढिक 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 बजे ही, ओ पइसा देबो, एकर बर नहीं होय। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। संस्कार को बढ़ाने के लिए, धर्म के प्रति सबके आस्था जगाने के लिए ये रामायण का आयोजन हुआ है। बोलो राजा रामचंद्र की जय हो।